ऋतिक है। ओ ऋतिक। बस, बस। ठंडा कोना पीना। बहुत बहुत धन्यवाद भाई। हैं? बढ़िया सेवा। चलिए, एक रागनी आपके बीच में कि जिस समय वो सरदार चाप सिंह छुट्टी काट के चलता है और उसकी सोमवती जब उसका हाल देखा के जागा, तो दोनों की आपस में मुरझा के बातचीत होती है। आजकल तो ऐसा सिस्टम हो रहा है, पहले ही बेरा लाग गया जागा, गेट पर तो न्यू कह दे हैं, "ओके, बाय बाय, जाइए, जाइए, जाइए।" और पहले वाला जो सिस्टम था, वो बड़ा हिसाब से देख के, दूर से देख के मन और डालगा हो जाया करता, जब जाकर आपस में बातचीत होया करती। आजकल जब फोन पर एक गड़बड़ हो ले, दोनों की आपस में बातचीत होती है और क्या होती है, क्या कहा, क्या बताया भला। इस ताईं फोन देण लागी तो। किस्से तो भी दे दे। तेरा करूंगी के मैं? तू तो दो दिन तो ब्याह ना होए नहीं, ठा के झोला झंडी चालता बने है। अरे बागवान, या नौकरी है। फिर? और भारत माँ की सेवा करना भी मेरा फर्ज बनता है। अच्छा। और मुझे जाना पड़ेगा। फिर एक बात बता। हाँ। कि भारत माता की सेवा तो तू कर लेगा। हाँ। इस भारत माता की सेवा कौन करेगा? यो मेरा ताऊ बैठा 10-10 के आला, यू देख लेगा। इसका धोरे जाण तै पहला तो मैं मूसा की गोली खा के मर जाऊं तो बढ़िया है। बावली। हाँ। देखिए। के? यो तो अपने मन बहलाना है, समय पास करना होता है। देख पिया जी। पुचकार देख बा, पुचकार दे, बाल भी ना आ रही। देखिए भाई, कोई बातचीत हो जाए तो कल ही नहीं मानना है। हमारा काम है सांड को दान का। तो देखो खामखा ताऊ की अड्डे पे ना लिकड़न दे, हाथ जोड़ के प्रार्थना है। और हमारा तो तीसरे दिन काम है, उरा के निकलन का, कदे राह घोट के खड़ा हो जा के नहीं जान दिया। कोई बात नहीं, देखिए ना। देख पिया जी, आप छुट्टी काट के फौज में नहीं जाओगे। और कहाँ जाऊं? आप उरे ही कोई छोटा मोटा काम देख लो। के काम करूं? काम? पिया जी। हाँ। इतना बढ़िया काम बताऊंगी। कितना? कि शायद मोड़ी गांव के किसी आदमी ने भी नहीं करया होगा। किसा? चाय की दुकान कर लो उरे। चाय की दुकान कर लूं? हाँ। चाय की दुकान, वो रस फैन सूख जाएंगे, कोई नहीं खाता। आड़े तो सब क्रीम रोल खा हैं। कोई बात कोनी, रस भी बिकेंगे। हाँ। सारी चीज बिकेंगी, लेकिन आप जाइयो ना पिया जी कदे। ओहो, ओ छोटू, डाटी अपनी चाची ने भाई। यो खुद ही डट जाओ तो। बात सुन रखे बागवान। पिया जी, मैं कुछ भी नहीं सुनूंगी। सुन ले। इतनी छो माए पछे तो न्यू कह दूं, अच्छा कोई ना जाऊं। हाँ। जाना पड़ेगा। नहीं जाना पड़ेगा। मान जा। ना मानू। आइए रे, आइए। दूर तै बात कर। तू तला दौरान में तेल बगाऊं हूँ। लग गए। मेरी बात सुन ले। सुनाओ। अपना मन समझा के रखना पड़ेगा। पिया जी, बिल्कुल भी नहीं मानूंगी। ले सुन ले, क्या कहता हूँ। सुनाइए। तीसरी गाड़ी खड़ी है। नंबर क्या है भैया? 2221। 2221। और ध्यान तो लोग करेंगे। अभी पानी पियो, देओ भाई, दे रहा। ये कति जड़ में बैठेगा बात बताने खातर भी। देखे न्यू ए समझा करें, चलती है ना। ना, कोनी समझना। ना तो ताई तू समझा लिए, मन्ने तो जाणा ही पड़ेगा। नहीं समझे। ताई तो बैठ के कने नू कह्या करेंगी, ए, काल तो ब्याह होया था, छोड़ के चल्या गया, शर्म ना आई उन्हें, हैं? ये सासू ननदा के धोरे छोड़ गया, ये फिर आए के बाद में लारा दत्ता करेंगे। ले सुण मेरी क्या बात है, सुना दे। नू बोल्या रे, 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 गोरी। तेरी। नू बोल्या रे मेरी छुट्टी के दिन पूरे हो गए। इन तले करके रोया करे, के भूंडी लागे। दिखाओ तो सही मैं रोऊं। कर लिया नहीं भी क्या करेगा? देखे भगवान रो। ए रे मेरी छुट्टी के दिन पूरे हो गए। ए रे दिल अपने ने थाम लिए। दिखे इसी रकम की चाहना कोना, मत बड़े का नाम लिए। छुट्टी के दिन पूरे हो गए, बड़े न थाम लिए। इसी रकम की चाहना कोना, मत बड़े का नाम लिए। भागवान। जी पिया जी। इस पेट की खातिर करना पड़ता है जो कुछ करना पड़ता है। पेट की खातिर? तो मैं पेट खातिर तो दुकान बताने लाग रही। मान जा मेरी बात। बिल्कुल भी ना। और देख, इतने तो मोड़ी गांव वाले देण लाग रहे हैं कि थोड़ा दिन का काम तू भाई चला ले और धंधा पाणी कर ले, बाद में तेरी देखी जाओगी। ये घणे कसूते हमने पाली छोड़ देंगे यार। ना, कोनी छोड़े, तेरी मदद करेंगे सारे के सारे। और मैं चला जाऊंगा ना, रोज सीत लेण आऊंगे। फिर तेरे मन में विश्वास भी नहीं और फिर भी जावे है। ले सुन ले मेरी बात। सुनाइए पिया जी। ए रे पेट की खातिर सब कुछ चाहिए, पेट की खातिर सब कुछ चाहिए। पेट न ताण चाले से। जानी उम्र में छोड़ के जो मेरे गल में फांसी घाले से। और सबक सबक कर रोवे मत ना, मेरा कालजा हाले से। एकली क्यूकर रह लूं, मेरी जिंदगी राम हवाले से। क्यूकर जिंदगी राम हवाले, क्यूकर जिंदगी राम हवाले। चाहे जितने दाम लिए। तेरे दामां ने, तेरे दामां ने के फूकूंगी, फिर तो बन के और छुट्टी के दिन पूरे हो गए, मेरे बड़े ने थाम लिए। मत जाए का नाम लिए। बताऊं, घणी खुरगाई ना काटे। देख, सरपंच साहब भी रुपये देना खातर आ गए, और देख एक और आ गया। 500 रुपए संजय फौजी इस रागनी के ऊपर देते हैं। इसने ना देओ, यो जावेगा, टाल नहीं करे फिर। धन्यवाद जी। संजय फौजी गोठड़ा से। दादा भैया कमेटी से। अच्छा। 500 रुपए से मान सम्मान। और हमारे सरपंच साहब। इधर तै आके नू कहवे है, ये 500 रुपये तू ले ले और इसने चाय की दुकान तू आगे तक करके दे दे, लेकिन इसने जाण ना दे। ले मेरी बात सुन ले। सुना दे। ज्यादा ना बोला, बड़ा सा नजर देख ले। पोजीशन में है बार बार, यो के चक्कर है मेरा ना। ले मेरी सुन ले, तू न्यू कह खिंड जोबन के आम लिए। बिल्कुल खिंड लिए। अरे समझदार औरत अपना समय पास कर लेती है। अच्छा। हाँ। मन्ने बताओगा समय। देख पिया जी, इबे तो हाथां की मेहंदी भी ना उतरी है। ओहो। और देख, इसे सुथरे सुथरे छोरे ने और इसी सुथरी सुथरी बहू ने छोड़ के जाण ने जी करे है? लगे बात सुने। ना करने ताई। हाँ, और फौज में नहीं जाना चाहिए ना, देख ले वो मना कर रही। काम तो हमारा समय दूसरा आ गया ना, तुम्हें सारी चीज बता दूं मैं। हाँ। हाँ। समय का तो चक्कर है सारा। बालक बूढ़ जड़ में बैठे हैं। हाँ। ना, ना, तू खड़े की बोल जाए। मैं? हाँ। बोलने लग रही। आज तो तेरी संख्या ज्यादा, आज ज्यादा बोला है। ये बेचारी सारी की सारी न्यू कहे कि तू जाण मत ना दिए, ये तेरे कहने में जान तै मारा डर रहा हूँ। अच्छा। जब म्हारे म्हारे आले बैठे हैं ना, नहीं तो मैं तो इन्हें चपाट के परे को ला दूं मैं। देखे, इतना ना बोले, तेरी साइकिल सी तोड़ के धर देवांगे सारी की सारी। राम दे, मान जा तू। हाँ। ए रे क्यूकर आम खिंडे जोबन के, क्यूकर आम खिंडे जोबन के, 6 महीने में आलू में। आया तै भाइयां की सूं, जहर मंगा के खा लूं मैं। जहर मंगा के मत ना रे खाइए, तन्ने अपने पास बुला लूं मैं। सारी रात एकली सोऊं, क्यूकर दिल समझा लूं मैं। जै दिल ना समझाया जाते, जै दिल ना समझाया जाते, आपे हो बदनाम लिए। हो मेरी बात में, मेरी बात में फर्क मिले तै तार बदन। छुट्टी के दिन पूरे हो गए, गले पड़े दिन बाबले। कैप्टन अनिल, कैप्टन साहब अनिल जी 200 रुपये से मान सम्मान करते हैं। हमारे भाई साहब गबदू पहलवान जी, गांव मालपोत से 100 रुपये से मान सम्मान करते हैं, 200 रुपये से मान सम्मान करते हैं। बहुत बहुत धन्यवाद करते हैं, धन्यवाद। कैसे? ओ चंदे पिया, पिया, से हो, भोले भाले, बाबा, तू रे और कहे। अच्छा। और कहेगी ना। देख पिया जी, अपन न्यारी न्यारी बात करां कोनी। हाँ। कट्ठी बात करांगे तो मन पटेगा ही नहीं। जो और कहेगी, मैं और कुछ कहूंगा। हाँ। या अच्छी नहीं लगेगी। नहीं लगेगी? ना। के कहना चाहवे है? और कहे, मैं और कहूँ, और कहे, मैं और कहूँ, मेरे नास जाण की राही सै। न्यू ते सारी दुनिया जाणे, मर्दां गैल लुगाई सै। मेरी इज्जत का ख्याल करे ते इसमें तेरी भलाई सै। कोडे दे छाती पे चढ़ जा, पापी इसके कसाई सै। पापी इसके कसाई पे। पापी इसके कसाई पे। आपे गेर लगा लिए। वो किसने ने गोदी में सो जा के बेटा बेटी। दिन पूरे हो गए, बड़े बड़े ने भाग लिए। इस रकम की मत जाने का नाम लिए। ओहो, ओए। ताऊ तो आज पूरे कर रहे हो कति जमा। ताऊ, एक बात बता, उरा, कोई ना, खड़े होके जा। हाँ, मन्ने नू बता कि यो प्रोग्राम देखणा के बाद तेरी कै साल और बढ़गी? 20, 20, 20। थोड़ी बहुत भी नहीं, नू का 20 साल। तक की थोड़ा बहुत तो बढ़िया हो, इतना तो। जमा जब भाई आज इब तो प्रोग्राम चालू ही होया है, खत्म होगा, इतना 20 और बढ़ा जाएगा, है ना? अर मुंह में देख ले, जी बीस है डाल, सोड़ में बाला खेल है। अच्छा। ये बेंजू वाले मास्टर को इनाम देते हैं, बहुत बहुत धन्यवाद करते हैं। आजा ले। बनवारी मास्टर जी और दलबीर फौजी जी 100-100 रुपये से मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। देखिए भागवान। जी पिया जी। मैं जब न्यू कर कर लेना, मेरा भी न्यू कदे मारती ना हो। डर लग गया तेरा मेरे ते? डर तो लग गया, आजकल तो बूझ ले किसने ना लगता। किसे ने भी नहीं लगा ना। तेरे पापा ने, तेरी मम्मी ते डर लगा है, लड़ाई करे है। बात सुने। हाँ, सच्ची सुनो बात। भाई, तीन अवस्था हो हैं इनकी। शुरू शुरू में ब्याह हो ना, जब तो न्यू बूझ जा रहे हैं, "ए जी, आज कहाँ जा रहे हो, किस टाइम पे आओगे?" जब बालक माड़े रोड हो जाए ना, फिर न्यू कह रहे हैं कि चल आज, किस जागा, बता के जाइए। माड़ा और गाभरू हो लेना, जब न्यू कह जी छोरे ने, बूझिए रे डैडी ने कित चल लिया। पिया जी, आपका गैल भी इसी बनेगी कि बन रही है? सब गेल बन रही है, बूझ ले। देख, अगर आपका गैल बन रही हो तो मैं बनन भी नहीं दूंगी। कति हाथां पे रखूंगी तने मैं। ओहो, हाथां भरो हूँ और मां से। कोई बात कोनी, गोदी में खिला लेवांगे, के फर्क पड़े। ले मेरी आखिरी सुन ले। सुना। बावली ते तेरे यो दिखे है। हाँ। या कमाई कित्ता होगी, जब नहीं आऊंगे, तेरे ये आड़े लान के कोई ले आई जा। देख पिया जी, लिपस्टिक मैं मेरे घर ते ले आऊं, काजल मेरे घर ते ले आऊं, सारा सौदा मैं अपने घर ते लेके आऊं हूँ। यो फ्रिज थारे घर ते? बिल्कुल मेरे घर ते। यो कूलर भी थारे? मेरे घर ते। यो बेड भी थारे? मेरे घर ते। ये अलमारी भी? मेरे घर ते। और ये बालक भी? मेरे घर ते। देख लो भाई। पिया जी, कल तो ब्याह होया, बालक तो है ही कोनी। फिर तो इन्हों को म्हारे घर ते। तो आप इसी बात करो ही क्यों हो? तन समझती कोनी। पिया जी। हाँ। मान जाओ, मान जाओ पिया जी, मान जाओ। देखा हुआ मन है जी, इसका लकड़न न हो रहा है। तले तले न्यू कह, मान जा ना मेरी यार। पिया जी, मानोगा कि नहीं? मान रहा हूँ, सुनो। पक्की बात? हाँ। नहीं जाओ ना। ए रे तेरे तकली। अच्छा। दिखे से, तेरे तकली प्यार दिखे से। हाँ भाई, मन्ने नहीं देवर है। ना। देख ले, उन बालकां में भी मेरी सगी है, म्हारा कोई जिक्रा नहीं है। निरी माता बहनां ने तेरे ताईं दिए, मेरे ताईं चवन्नी नहीं दे ली। ये तो डांस पे देवे हैं, रागनी पे ये भी ना देती। ले मेरी सुन ले। सुना दे। ए रे तुरत काली प्या दिखे से, तुरत काली प्या दिखे से। आज का ख्याल करया कोना। तेरे प्रेम में मरी पड़ी सूं, इसमें दोष मेरा कोना। खाली बैठक करके खाएंगे, कुआं जोड़ भरा कोना। है मेहर सिंह इन बीरां ने, मरदा बिना सरा कोना। दुख भोगे सुख होया। भोग ले दुख इब तो। देख माड़ी घूंघट करके यो आगे मानता के बात। पिया जी, घूंघट का जमाना गया। इस टेपणी का बांध रखा है यो ना, मेरा। घूंघट करूँ ही नहीं मैं। घूंघट तो करया करें, बड़े बुजुर्ग आदमी कान्या तो देखा करें। तो फिर ईसा ईसा की उम्र जवान क्यूकर होगी? चंद्राम पहलवान जी मोड़ी, दयू बार बार हमरा काका इस तरह घूंघट कर लिया कर। ना, यो ना कहे कोई ना बेटा, चिंता मत कर, कति खुली रह। ए तुरत काली प्या दिखे से, तुरत काली प्या दिखे से। आगे का ख्याल करा कोना। तेरे प्रेम में मरी पड़ी सूं, इसमें दोष मेरा कोन्या। अरे ठल्ली बैठ करके खाएंगे कुछ, कुआं जोर भरा कोना। है मेहर सिंह इन बीरां ने, मरदा बिन सरा कोना। अरे दुख भोगे सुख होया करे, सुख भोगे सुख होया करे। आगे भोग राम लिए। ब्याही बीर का ख्याल करते, ढूंढ दूसरा। छुट्टी के रस पूरे होगे, मेरे अपने हाथ लिए। बानिया ठेकेदार मोड़ी से 100 रुपये से मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद। आइए। उठ जा। उठो। ठा दी तने। 100 रुपये राजेंद्र हलवाई जी मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद करते हैं। जैक लगा के ठाणा पड़ेगा कि नहीं उठ जाएगा। मेरा ईसा जी करे है, जणु मन तो तेरे धोरे राम ठा ले। ना, इब तो हमने जरूरत है। फिर इसे डाल कर रही है लठा। यो भारत माता की रक्षा करेगा, देख लो। कोई बात ना, ये तो मैं कहूँ तो ठा देना, दाब दाब देखी तेरे का घणा बाज लूंगा। आइए, अब आपके बीच में एकता आ रही है अपना कार्यक्रम लेके, बहुत ही बेहतरीन दो डांस। चलिए, ये आपने डांस सुना। अभी आपके बीच में चलिए, पहले जिकरा हो रहा था कि इसा सै तो नौटंकी ने ब्याह लिया। जब वो फूल सिंह नौटंकी ने लेके ब्याह का आया, तो उसकी भाभी उसको ताने मारती है और दोनों की आपस में बातचीत होती है। ऊपरा तली की रागनी। जब नौटंकी ने लेकर आया तो दोनों की बातचीत होती है और आपस में क्या कहते, क्या बताया भला? दूसरी गा दे, दूसरी गा दे, कोई भी गा दे। Hello, hello. Hello, hello. Hello. तो बात उस समय की, जब फूल सिंह की भाभी फूल सिंह को ताना मार देती है कि इसा ए है तो नौटंकी ने ब्याह ल्या, ते मैं फूल सिंह हूँ। आवाज कम नहीं आ रहा है। और मैं नौटंकी ने ब्याह ल्या, या मेरी भाभी है। कैसे, क्या वार्तालाप होती, कैसे, क्या बता बोला? हाँ? कवि ने क्या दर्शाया? हमारी कम है। ना, पूरी सै। पूरी दिखा रहा है। तेरा मन तो भीतर है, बिठा दिया। या कोना तैयार करके ले रही, वो ऐसा है। हाँ, मैं होगा था, उड़ा कोमल आओगी 16 तारीख ने, इसको बाकी तो सारी नहीं। तो भाभी राम राम। राम राम देवर, राम राम। देख। दिखा। नौटंकी ने ब्याह ल्याया। नौटंकी ने ब्याह ल्याया? हाँ। कौन सी नौटंकी? जो तन्ने नू कही थी कि इसा है तो नौटंकी ने ब्याह ल्या, ब्याह ल्या। एक बात बता देवर, तू नौटंकी ने ब्याहण गया, किसने गैल लेकर गया तू? यो पूरा मोड़ी गाम गया था मेरे आगे। कोई भी नहीं गया, गई थी ताई नहीं गई ना? ए झूठी। गई थी। गई थी? हाँ। कोई बात कोनी पिया जी ना, सॉरी, देवर। हाँ। हम तो गए नहीं, हमने के बेरा कौन सी नौटंकी, कितकी नौटंकी, के है के नहीं। एक तन्ने ताना मारा था। अच्छा। के नौटंकी ने ब्याह ल्या। अच्छा। और इतना ही बड्डा बना है तो नौटंकी ने जरूर ब्याह के लाइए। हाँ। और जब मैं तन्ने घर में बड़न दूंगी। अच्छा। इब मैं नौटंकी ने ब्याह ल्याया और इब मन्ने घर में आण दे। ये वही नौटंकी है। वही नौटंकी है। देवर। हाँ। तू तो पहले ही डरे है कि इसका आगा के फिरन लाग रहा, देखण भी नहीं देवे। देख ले। देख लूं? देख ले। देख लिए? हाँ। दिखा दे। कम क्यों करने लग रहा हो ना? सीढ़िया समूह कम कर दी, कम कर दी। अच्छा। औरत ने। अरे भगवान, के रस मासी। ससुर घर में बैठी मौज उड़ाइए या रहा करे कि तेरी दासी। म्हारे घर में पैदा हो गया तू तो देवर सत्यानाशी। मेरी छाती के मां पाड़ लिकड़गी, तन्ने लागी बाजरासी। छाती के मां पाड़ लिकड़गी, लागी बाजरासी। पैनी जीभ गभेरे कैसी। अच्छा, पैनी जीभ गभेरे कैसी। या तो दिखे माणस खाणी। देखे अपने मुंह ते मत ना बोले इसी कसूती बाणी। खोल के देख ले भाभी, ना सकर। मेरे दिल ने, दिल ने पुकारा है, पुकारा है तुमको, मेरे दिल ने पुकारा है, पुकारा है। देख देवर। हाँ भाभी। एक बात पूछूं? पूछ। या नौटंकी थी? हाँ। तो नौटंकी का काम तो नाचण का है, यही बात है ना? इसने नाचणा बहुत सुथरा है। इब तो घर में पैर टेक्या, इसने नूर नुक मटकाने लाग रही है। कोई ना फिर। इसका नाच देख लेवां एक बार। आओ इसने। देख लेवां। और देख ले। आओ गुरुजी एक बार। देख, देख, देख। तू देख यार, तू देख। तू देख, तेरे को बोल रहा। नाच भी और है। एक बार ये नाचण में म्हारे आली भी कसूती पड़ै है। तो ये भी ले रहा है, मेरी भी कसूती नाचै है। नाचै है कि नहीं नाचती? सुण ले बोड़िया, तेरे ते तो बत्ती नाचै है और तेरे ते बढ़िया रोटी पोवै और बढ़िया सब्जी बणावै, तन्नै के आवै है? इसने? मच्छी चावल। तेरे हाथ के तो इसे मोटे मोटे रोटियां तो मंडे पोवै। हाय हाय। हाँ। और देखे म्हारी, म्हारी, ए भाई अपणी न बात सुणे, रोला तो करे मन्ने घर में, म्हारे लेखा कित्ते चल्या जा, ये मोड़ी आले डाटते होंगे, इनका चल्या जा, ये म्हारा नहीं आणा। डाट लोगी नहीं इसने, हैं? ना, आती तो न्यू कहना, हमारे बस की कोनी, हमें डटना मुश्किल हो रहा है, है ना? आज की महंगाई में हम तेरा खर्चा कितना ठावांगे? ठा का मुंह ना आगी उरे। खुद आजा, कोई बात ना। थल्ला तो ना कमावे। आजा, कोई बात ना, लग्या ना करते। आखिर में बताऊंगा राखणी है कि ना राखणी। अच्छा। सारे काम सही करेगी तो राख लिए। चुपचाप बैठ जा, ना अपनी भी साइकिल तुड़वाओगा इबे। ना तो मन्ने भी इसकी मेरा लेने की कोई जरूरत नहीं है। अब अरे, हाँ। तो अपनी बन्नो लेगा कि कर्ण म्हारे घर ने बिगड़वाओगा। हाँ, अच्छा का खौफ घणा है, देख ले। मेरी सुन ले तो, बताऊंगा तन्ने आखिर में, चल। ऐसे। बनावे है या। तू ना ये घर में बड़न देगी तो कुछ तो करे। फिर नू कितने हिस्सा मिल जाएगा? हिस्सा तो मिलेगा। कोनी मिले। मिलना पड़ेगा वो तो। कुछ भी नहीं मिले। सारी चीज ले जाऊंगा मैं तो। एक बात बता, तेरे बाप का नाम क्या था? इतनी देर थोड़ी लग गया करे बाप का नाम बताने में। अच्छा। इसने बाप का ही नाम नहीं, मेरा हिस्सा ले होएगा। तू बता दे। मैं क्यों बताऊं तेरे बाप का नाम, तू बता। तू बता दे। मेरे बाप का नाम तो सुमेर शर्मा है। अच्छा। हाँ। मेरा भी राकेश कलोइया है। तू इतनी देर बाद सोच के बताओगा तो के बेरा कितने राकेश आ लेंगे, चले जाएंगे। के बेरा कितने सुमेर थे, बेरा लग गए। मैंने तो सेकंड भी नहीं लगाई। ना। हाँ, मेरी बात सुन ले। कैसे? ओहो, मेरा इसका अच्छा। मेल मिलना, मेरा इसका मेल मिलना। या तो मचे रोज लड़ाई, रखे इसकी गेल्या बैर बांधेगी, तन्ने देंगे लोग बुराई। हो नासकीन में दरी कही देवर, किसकी बनो ब्याही। किसे भागां आले ने मिल्या करे इसी सुथरी सी लुगाई। किसे भागां आले ने मिल्या करे सुथरी सी लुगाई। हो गंगा जी के मेले मत, ना गंगा जी के मेले मत, बन बहू रानी। इसके मात पिता ने पल्ले ला दी, या सै मेरी छतरानी। एक बात बता देवर। दो पूछ भाभी। कौन सा गांव है इसका और के नाम है इसका? तन्ने सारी बात बताऊंगा। हाँ। तू बस पूछती जा। बता तो दे। इब इतनी बात बता दी। कितनी बात? तो आगे भी बताऊंगा, तो पूछ एक बार। देख। हाँ। देख, देख। मुंह दिखाई आगी इसकी। मुंह दिखाई? हाँ। एक बात बताऊं देवर? हाँ। इसके मुंह दिखाई मैं भी घाल लूंगी। बुला जा। तेरे मुंह दिखाई घाल लूंगी। बैठ जा, 2 मिनट बैठ। हाँ, देख ले, ये है मेरा देवर, तो कितना सुथरा देवर है। इस तेरे भी ल्याणी है के इसी? अब हो रहा है। देख देवर, हाँ। इसका मुंह दिखाई घाल लूंगी। मेरा के घालूंगी? के घाल लेगी? जूता की माला बना के घालूंगी इसके मुंह में। हाँ। जूते की माला बिल्कुल, बना ले। जूता की माला। देख, तन्ने जो कही, हाँ। मन्ने वो कर दिया। अच्छा। इब इसका आगे बता के करना। क्या करना है? हाँ। सुन ले मेरी बात। बता। ओहो। ओहो, कौन नाम और कौन गाम सै, कौन नाम और कौन गाम सै? फंस गया किसे जाल में। देखे सब तरियां मन राजी हो गया, जब टेक्या पर साल में। थोथे दाने पिछोड़ा हो देवर, उड़ जा तेरे बाल में। ये नई बहू के थोड़े दिन में देख लिए तू, थोड़े दिन में देख लिए तू, करवा दे गूंगा पाणी। और इसे इसे तगा मत ना मारा, हो के परेशान। कौन करे दाते यारा, दिखे हुरन पाणी। आँख खोल कर देख ले भाभी, रास्ते तेरे डराने। देख देवर। हाँ भाभी। तेरी इस बन्नो ने ले। अच्छा। और रात 9 तो 11 हो जा। 9 तो 11 तो कोना हूँ। क्यों? बड़ना तो मन्ने इस घर में पड़ेगा। मैं नहीं बड़न दूं। ना। ना। यो घर मेरा एकली का है। एकली का कोना। एकली का कोना। एकली का। यो मेरे भाई का है। तेरे भाई? कौन सा भाई? जिसका तू ब्याही आ री। तो फिर तू उसको के मांगे? ले उससे तो बात कर। सुनो रे। आधे अंग की साझी है, न्यू घणा रोला ना करे, एकली का नहीं। या जी कुछ भी नहीं देण दूंगी। तो दोनों है ने सिर पर ठा री, माड़ी उल्टी हट। हाँ? डरण आली ना हूँ। आगे अड़ के बात ना। ना, अरे ना, आगे। ना। कति आगे अड़ी रे है। मैं घर ना नहीं बड़न दूं। या दर होएगी। कोनी रे। और भाई न्यू करिए। हाँ। आधा तेरा अर आधा इसका। मन्ने कुछ ना चाहिए, मैं इब्बे घर छोड़ के जाऊंगी और कुआं में पड़ूंगी बिल्कुल। दो रोटी मेरी घाल दिया करिए, इसने जाण दे कित्ते भी। अच्छा। चार घाल लगी। जा तो, जा, जा, जा। चल, चल, चल। देख लो लोगो, इसा टाइम हो है, भाई का भी नहीं है कुछ। ऐसा समय होता है इनका, घर बसण में राजी नहीं। और राख ले, मन्ने कोई लागे तेरे भी कुछ नई नई बहू दिखगी जो कि जी में आगी लागे। कोई बात ना, राख ले। ना, कोनी राखूं। बता रे, कौन करेगी या? मैं। ला मैं आशीर्वाद। कैसे? ला मैं आशीर्वाद दूं। वो तो कान में कुर करा है। आशीर्वाद। तो भी दिमाग तो नहीं देगा, या बोल रही है। आशीर्वाद दो, कोई बात ना, रह लो, रह लो बेटा, रह लो, मौज लो। बता तीसरी कली, चौथी कली क्या है? कैसे? ओहो, लिकड़ महल ते। अच्छा। बाहर चला जा। लिकड़ महल ते बाहर चला जा। तू टोह ले और ठिकाणा। खींच ले रोहतक में आ जाइए, एक बसे गाम समझाना। ओ बदमाशां की गेला रहता हो गया घणा अंगारा। रखे के बूझेगी। हाँ। खटक लगी, सुण्या जगन्नाथ का गाना। के बूझेगी, खटक लगी, ओ जगन्नाथ का गाना। आज ते पाछे। अच्छा। इस घर का तने। आज ते पाछे इस घर का तने पीवण दूं ना पाणी। देखे क्यों पागल सी, क्यों पागल सी, क्यों पागल सी होई से के तेरी सब नछानी। सभी श्रोताओं का बहुत बहुत धन्यवाद। अच्छी लगी हो तो ताली जरूर बजा दो। बहुत बहुत धन्यवाद करते, धन्यवाद, धन्यवाद। बंद कर दे, बंद कर दे। चलिए। आपके बीच में दो डांस, इतने वा ड्रेस बदल कै आवै, मीसा पूनिया। चल बेटा, फिर माच रहे हैं ना, हमारी माता बहनें बैठी हैं कहीं जा। चलो, एक उसका सुना दिए, और कोई गुलाबो का रह रहा होगा गाना, उसमें सुना। अच्छा, रुपया ले लिया। रुपया आ जाए तो ढूंढा है ना, उनका जेरी छोड़ 5000 हो जाए। हैं? 5000 हो जाएगा, फिर तो स्वाद आ जाए। शाबाश। चलिए, अब आपके बीच में हरियाणा की स्टार कलाकार मैडम रजनी शर्मा। भाई, एक रागनी, दो डांस, चाहे कुछ पहला कर ले, चाहे पाछे कर ले, तेरी मर्जी है। पहला तो एक रागनी गा दे, दो डांस बिठा दे, नहीं है ना? हाँ, क्या बात है। रजनी का नाम लिए पाछे तै उकड़ू आगे ना आग्या। बोला, आण दे, आण दे। चलो बेटे, चलो, आ जा। सही तो आवाज और नहीं आ रहा। इसके में सही तो आवाज कर दिया गुरुजी। ये व्यूज 2.5 लाख। या है ना, जो या लाइन है, ये दोनों लाइन, ये चलनी चाहिए। एक रागनी की ये दोनों फरमाइश। दोनों चाल, मूर्ख है। जब अरे नहीं। वो लीलो उस चमन तै कॉलेज के गेट पे मिले है और बिल्कुल उनके बीच में कैसे क्या वार्तालाप होती है, कैसे कवि ने क्या दर्शाया है, क्या बताया भला? हेलो। 2 लाख 69। लीलो। हाँ चमन। आज नु कुकर। कुकर? और नु सिंगर डंगर का कुकर आ रही है आज? आज मैं सिंगर धज के। अच्छा। नु आ रही हूँ। नु कुकर? आज मैं बहुत राजी हूँ। कुकर राजी हो रही है आज? ऐसी किसी के बात होगी आज? मेरे खातर आज बहुत बड़ी बात हुई है। के बात होगी? हमने बेरा ही नहीं। बताऊंगी। हाँ। बताऊंगी जरूर। बता दे जब। या बात तो बताए बनेगी बात। तू पूछेगा जब बताऊंगी मैं तन्ने। अच्छा, हाँ। पूछूं तेरे तै? हाँ। कैसे, क्या दर्शाया? हे रे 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 रे, सच में सच बता दे रे लीलो, के रे खुशी मनारी से। हो के पूछेगा चमन आज मेरे। अच्छा। ब्याह की तैयारी से। ब्याह की तैयारी है। के पूछेगा देख लीलो। हाँ चमन। मन्ने तो इस ब्याह का बेरा ही नहीं। बेरा लाग गया? ब्याह का तो बेरा लाग गया। अच्छा। लेकिन किसे और गेला है कि म्हारे गेला है? या बात तो मैं, तू पूरी बात पूछेगा जब तो बताऊंगी जखोई। देख ले, जी कलपलावे है कती। सच्ची? हाँ। इतना दुख मैंने खोड़ का? घणा। सच्ची में? हाँ। सुन ले मेरी बात। कैसे? ओहो। तेरे ब्याह आले दिन की के तारीख लिखाई सै? लिखी तारीख तो लिखी नहीं, पर सलाह मिलाई सै। के ब्यौरा देवण खातर चाली बामण आई सै। छोरा, छोरा। अच्छा, यो छोरा टोया है। छोरा तो टो राख्या सै, तकरार चलाई सै। और कौन से शहर नगर में लीलो, कौन से शहर नगर में लीलो बत्ती बनाई सै। अच्छा, चमन, अच्छा। एक चमन, पूरी बात एक है। चमन नाम का छोरा जिसकी गैरा यार सै। रे सच में सच बता दे रे लीलो, आज के खुशी मना री सै। परदेसी मेरा दिल ले गया, जाते जाते मीठा मीठा गम दे गया। परदेसी मेरा दिल ले गया, जाते जाते मीठा मीठा गम दे गया। कैसे? देख लीलो। ये ये मेरे भाई राजवीर खटाना 500 रुपए से, 50-50 रुपए से मान सम्मान करते हैं भाई का, बहुत बहुत धन्यवाद करते हैं, धन्यवाद। और ये मेरे भाइयां ने 20-20 रुपए से मान सम्मान किया। हुक्का बीड़ी तै चाल के आए हो के? हुक्का बीड़ी तै तो धड़ंदा तै, फिर तो ठीक है। धन्यवाद जी। ये मेरे बड़े भाई, बहुत मान सम्मान पहले से। और 500, 500 रुपए से और मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद करते हैं, धन्यवाद। लीलो ने इतनी कमजोर ना समझिए। अच्छा। लीलो खातर तो मेरे गांव के चाल चाल के भी आदमी आगे देखण। जब तो इतना, जब तेरा दिल धड़के है के, हाँ। कदे मन्ने छोड़ के ना चली जा। असली बामणी हूँ, छोड़ के नहीं जाऊंगी। अच्छा। हाँ। मन्ने तो और ढाल लग गया। और ढाल ना करे, असली हूँ। अच्छा। पूरे ही रहूंगी, चिंता ना करे। कैसे? दूसरी बात में कैसे? देख लीलो। हाँ, चमन। धोखा नहीं होना चाहिए। तेरे गैल चमन बिल्कुल भी धोखा नहीं करूं। पूरी बात करनी पड़ेगी। पूरी बात पूरी करूंगी मैं। जो पूरी बात करके चला जा ना, हाँ। वो माणस होया करे, ठीक। सच्ची बात है। हाँ। कह दे, के कहना चाहोगे? हो जब आती होगी याद तेरी, आती होगी याद तेरी, हो मेरा दिल भी धड़केगा, हो मुझे, के लीलो, जो कह के पूरी करे बात ने, वो माणस खेल से। कह के पूरी करे बात ने, ना हांसी खेल से। कौन चमन कित रहने आला, ब्याह किसकी गेल से। खास चमन में लीलो तेरा मेरा मेल से। और मन्ने भुलावण खातर भाइयो, भुलावण खातर भाइयो, बात बना री से। झूठी, अच्छा। झूठी कोन्या बात आज मेरे मन में आ री से। सचम साचे बता दे लीलो, आज के खुशी मना री से। देख लो। इतनी सारी या बात तो तने कह दी। हाँ। लेकिन इब भी बात फर्क में लाग गई मन्ने। इब भी? हाँ। देख चमन। अच्छा। इब तो तू करे चबोड़े। यो क्यों लाग रहा है? चोचले। अच्छा। नखरे। हाँ। समझ गया? ना, नखरे नहीं है। तो? इब भी पूरी बात दिल में नहीं आई। तो तेरा फिर तो मेरे हिसाब तै आवे ही नहीं। ना आवेगी। ना, जब मैं तेरे दिल में थी ही नहीं तो बात कित तै होगी? ना, दिल में थी। थी? और तो तन्ने आज मेरे पे विश्वास है? जब मैं इतनी बात पूछण लाग रहा हूँ तेरे ते। तन्ने मेरे पे विश्वास है? घणा। सुन ले तो मेरी बात। कैसे? हो राजी बोल जा, हो राजी बोल जा, तेरी मैं तेरी लागू बजे, राजी बोल जा, हो राजी बोल जा, तेरी मैं तेरी लागू बजे, राजी बोल जा। मेरी गुड़ की डाली, ए मेरी गुड़ की डाली, तेरे लागू बजे, राजी बोल जा, राजी बोल जा, छोरी मैं तेरी लागू बजे, राजी बोल जा। कत्ती तोड़ पे। तोड़ पे। तोड़ तो एक पहली बात तोड़ हो लिया तेरा। हाँ, और तन्ने बतानी पड़ेगी। बताऊंगी। और हाँ। कैसे, क्या दर्शाया? के? तखे इतनी सेवा करी, मने ला छाती के कर ले। ओ तेरे मेरे होंगे तेरे रोज। अरे, के फेरा मैं लेणा, मन में पक्की ठहर ले। लो। क्या ना लिकड़े? ना निकले। ए, अपनी काट के दे। इसा प्यार करो फिर तो। अच्छा। बापू बेटा दिखावा है। अच्छा। गल में पहरनी पड़ेगी, गल में। बापू भी न्यू ए काटेगा, झूठा है जणू कदे सच्ची। या तो गल में पहरनी पड़ेगी। छोरे गेला रोला ना कर, मेरी तो सारी काट ले। ना, इससे की पहरूंगी, तेरे गल करूंगी के मैं? ये न्यू करण लाग गई तो। हाँ। इसकी अगली रागनी में देखूंगा तो के बन रही है। ल्या मैं पहरूं तेरी अंगूठी, तू मेरी पहर ले। देख, इब भी सोच विचार ले, सोच विचार ले, या बात भारी से। ओ तने लागती। अच्छा। तने लागती, तने लागती, तने लागती, बात हमारी हो बलहारी से। आज के खुशी मना रही से। ले ताऊ ने पूरा जोटा मार रखा आज। मुंह कांपण ताऊ के हाथ। ताऊ ने देख के तो मैं भी कांपण लागी। खतरनाक। ताऊ के 20 साल और बढ़ ली ने। तो अच्छा। ताऊ तो डर लागण लाग गया मने। ना, बहुत सज्जन व्यक्ति है। हाँ, जाके इतना मान सम्मान करे तेरा, अरे इबे भी न्यू कहो है तुम। एक बार जाके देख सज्जन। मेरे पे के लड़ाएगा यो? मर्द अर घोड़ा कदे बूढ़ा नहीं होया करे, पर तू जा, बेरा लगेगा तने। ना, यो काम तेरी गेला हो सका, मेरी गेला कोई ना। तू भी कैसे? देख ले। आखिरी कली में कैसे? दीवाने हैं दीवाने को ना घर चाहिए, ना घर चाहिए, ना घर चाहिए, ना घर चाहिए। दीवाने को ना घर चाहिए, ना घर चाहिए। देख लियो, आखिरी बात है। आखिरी बात और सच्ची बात। हाँ, कत्ती साची बात। कत्ती साची बात है। करण सूरज की सर के ऊपर सेहरे हो लिए। अमन चौधरी और जौहरी म्हारे डेरे हो लिए। अखे जिंदगी भर के सेवक हम तो तेरे हो लिए। जामण पीपल रहे गवाह म्हारे फेरे हो लिए। पानी में पंडित समझ लो। पानी में पंडित समझ लो। लोक धारी से। धनपत, अच्छा। धनपत सिंह हो लिए फेरे ना लीलो पवारी से। हे सचम साचे बता दे लीलो, आज के खुशी मना रही से। आज के खुशी मना रही से। बहुत बहुत धन्यवाद। ताली जरूर बजा दिया करो, अच्छी लगी हो तो हौसला बढ़ता रहे। बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। और ये मेरे भाई ने, बड़े भाई ने 1000 रुपए से, 500, 500 रुपए से और मान सम्मान किया। बहुत बहुत धन्यवाद करते हैं, धन्यवाद करते हैं, धन्यवाद। हाँ। तेरे को नागड़ी से मिलाऊंगा। चलिए भाई, डांस दिखा दे पहला, फिर बाद में ले लेंगे रागनी जो फरमाइश आ रही है, हैं? पहला एक डांस दिखा दे। चलिए मैडम रजनी शर्मा, बहुत ही बेहतरीन डांस आपके बीच में दो। उसके बाद एक रागनी की फरमाइश आई हुई है, वो सुनाते हैं आपको। चलो। अर न्यू कह, बाल काले हो जाएंगे, बाल काले हो जाएंगे। एक बुढ़िया बैठी थी स्यामी, उसने न्यू बोला, ताई, तू भी न्यू घिसा ले नाखूनां ने, बाल काले हो जाएंगे। न्यू बोले, ना भाई, मैं ना घिसाऊं। क्यां ताई? भाई घणे घिसा लिए, मूछ आ गई। तो भाई, ऐसा काम है, घणे घिसा लिए मन्ने। आइए, एक डांस और आपके बीच में।